Heavy rainfalls have affected most part of the Sindh desert. People are caught off guard, unprepared to deal with the disaster. और हमारा मिट्टी का बर्तनों का धंधा है, पेशा ये है, सारा मकान गिर गए हैं, सारा जो भी गांव है सारा पूरा हमारा जो इलाका सारा पूरा हो गया, सब परेशान हो गए, सब बेघर हो गए। Livelihoods, homes, and food stocks have been destroyed. An area already prone to food shortage now suffers hunger and deprivation. असांखे अवी आओ बस जेको जेको कुछ अवी पिया खानो पीनो ॾियो बाक़ी ॾियो असांखे कुछ पहिरियां त कुछ ई कोन मिलियो हाणे सभु कुझु मिले पियो। Women, children, and the elderly need your support. असां घर बार सब ॾेई किरी विया का शइ कोन रही, असीं बेरोज़गार थिया वेठा आहियूं हिते।